खाए पे दिटा सरीगला। हाँ माने कुआडे गल आज्ञा बाबा पूरी टे सोईबी कुह बाबा आम घर चलो आले बाबा आम घर सोया एसी लगे तमर गुडा एसी मु देखिनी हम एसी लगे बाबा आम घर जीबे हम बाबा आम घर सोबो ना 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 बाबा आम घर सोबे काहा घर को जीबे नहीं ए पिंडार सोईबी ये पिंडार सोईबी उठो पेटटा कौन है झाड़ा माइले ना को झाड़ाटा माइले का गुटे डाकी कुआडे गल हां बाबा बाबा कोन है बाबा ना झाड़ा माइले कुआडे जीबी बाबा आम लाटनी चलो ना ना बाबा आम लाटनी कूलर लगी लाटनी कूलर लगे छु बाबा एसी संगे टीवी लगे चलो झाड़ा बसीमा टीवी लगे बाबा तू एमिति झाड़ा बसी चिदी बाबा आम लाटनी जीबे कहली बा बाबा चलो चलो मु कोठी झाड़ा जीबी नहीं एडी झाड़ा बसिली जा उठी गला